ज्ञातः सज्ञातः सर्वदोषप्रायुक्तान्तम विशेषतः अस्मद् श्रीमसंयमीन्द्र यतिवर्याणां विशेषतः अग्रस्थानिष्ठाः सर्व स्वामीनां सर्वकामितवाप्त्यार्थं सर्वेषां महाजनानां ज्ञानभक्तिवैराग्यप्राप्त्यर्थम् आद्य दिने श्री प्रभुरामचन्द्र परिवार देवतायाम् उद्दिश्य राज्यपट्टाभिषेकपूजनं कर्तुम् आदौ अयोध्यापति प्रभुरामचन्द्रं सपरिवार देवतं स्वागतपूर्वकं लङ्कापुरीयेन अयोध्या मार्गे स्वागतापूजां च करिष्ये। तत्र आदौ ध्यानमावाहनादिपूजां करिष्ये। ओम रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः। प्रभुरामचन्द्राय नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि। श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। ओम श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। ओम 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 श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। ओम श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। ओम श्री राम जय राम, जय जय राम। ओम श्री राम जय राम, जय जय राम, जय जय राम। ओम श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। ओम श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। ओम श्री राम जय राम, जय जय राम। ओम श्री राम जय राम, जय जय राम। ओम श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। एक तरफ ओम श्री राम जय राम, जय जय राम। ओम श्री राम जय राम, जय जय राम। गोपी चंद राजा ने हरीचा वटवृक्षला विला, देवा गेला सत्व पाहिला तिर्याला चादरा। ओम श्री राम जय राम, जय जय राम। विश्वामित्र मुनि ओम श्री राम जय राम, जय जय राम। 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 जातो वनवास काशी खंडवोतला उनी, रोही दास बालक आणि तारामती राणी। ओम श्री राम जय राम, जय जय राम। ओम सर्वविघ्नोपशमनं सर्वसिद्धिकरं परं सर्वदेवप्रणेतारं वन्दे विजयदम्बरिं ब्रह्मान्ता गुरवस्साक्षादिष्टं दैवं श्रियपतिः आचार्या श्रीमदाचार्या सन्तु मे जन्मजन्मनि न जाने कर्म यत्किञ्चित् नापि वै कलौकिकेन निषेध विष्णव तदास्मि केवलं कृते पापेन तापवै यस्य वंश प्रजायते प्रायश्चित्तं तस्योक्तं हरिसंस्मरणं ब्रह्म। श्रीरामकृष्ण गोविन्द गोविन्द श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमाने अद्यस्माण्डे भूलोके जम्बुद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे श्रीपरशुरामक्षेत्रे सिंहावर्ते नैमिषारण्ये दण्डकारण्ये गौतमाश्रमे गोदावर्याः दक्षिणे तीरे अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य श्रीमन्नारायणस्य अचिन्त्याद्भुतशक्त्या भ्रियमाणस्य अव्यक्तादि नवावरणयुक्तस्य ब्रह्माण्डमध्ये अतल वितल पातालादि समस्तलोकानाम् उपरितले सत्यादिलोकानाम् अधोभागे आदिशेषस्य सहस्रफणामणिमण्डलमण्डिते इन्द्राद्यष्टदिक्पालकपरिपालिते लोकालोकमानसोत्तरादि महानगाधिष्ठिते श्रीरामचन्द्रादि महाराजैः परिपालिते हरिश्चन्द्रादिचक्रवर्तिभिः अधिष्ठिते गंगा गोदावर्याद्यनेक पुण्यनदी पवित्रिते अयोध्या मथुरा मायादि पुण्यपुरी विराजिते स्वामी पुष्करिण्यादि पुण्यतीर्थ विराजिते
जम्बू प्लक्ष शाल्मल्यादि सप्तद्वीप विराजिते इंद्र कशेरो भारतादि नववर्ष विशिष्टे किं पुरुष इलाव्रतादि नवकण्डमण्डिते पंचाशत्कोर्ण विस्तीर्ण मंडले लक्षयोजन विस्तीर्ण जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे कलियुग वैकुण्ठात्मके श्री वेंकटेशल क्षेत्राधिप कृपया भगवद्दत्ते शोभने ग्रहे अद्य ब्रह्मणः द्वितीय परार्थे श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वतं नवन्तरे श्री विष्णोः मत्स्य कूर्म वराह नारसिंह वाम राघव कृष्ण बुद्ध कल्किदशावताराणां मध्ये परिगणित नवम संख्याक्रमबुद्धावतारे शालीवाहनके इदानीन्तम अष्टाविंशन्महायुगे कृतत्रेतद्वापरयुगेषु गतेषु सत्सु द्वात्रिंशत्सहस्रान्वित चतुर्लक्षाब्दे कलियुगे प्रथमपादे अस्मिन् वर्तमाने महार्गे चान्द्रमानेन शोभकृत्नाम संवत्सरे दक्षिणायने शरदृतौ कार्तिकमासे कृष्णपक्षे चतुर्थ्याम् अद्यवासराः अतिरिक्तायाम् एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभपण्डितौ श्रीमन्मध्वाचार्याणाम् एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभपण्डितौ श्रीमन्मध्वाचार्याणां हृत्कमलमध्ये निवासी अनन्तकल्याण गुणपरिगुणक्षराब्दिशायि श्रीविष्णुप्रेरणया श्रीविष्णुप्रीत्यर्थं सर्वेषां महाजनानां क्षेम स्थैर्य विजय वीर्य अभय आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्धर्थं धर्मार्थ काममोक्ष चतुर्विध पुण्यपुरुषार्थ सिद्ध्यर्थम् अनेन श्री संस्थान काशीमठ आराध्य कुलदेवता श्री रामचंद्र परब्रह्मणः उद्दिश्य भगवतो वीर्येण भगवतो बलेन भगवतस्य सा भगवतः कर्मणा भगवतः श्री लक्ष्मी नारायणेन प्रेरितों काशीमठ संस्थान यतिवर्य श्रीमत् संयमीन्द्र तीर्थ यतिवर्याणाम् आज्ञानुसारेण संपादित द्रव्ये गुरुवंतर्गत भारती रमण मुख्य प्राणांतर्गत श्री लक्ष्मी नारायण प्रेरणया लक्ष्मी नारायण प्रीत्यर्थम अद्य ब्रह्मरत्विजय सह ब्राह्मण द्वारा श्री रामचंद्र पट्टाभिषेक उत्सवाख्यं कर्म करिष्ये तदंग निर्विघ्नता सिद्ध्यर्थम गुरुगणपति स्मरणं करिष्ये गुरुभ्यो नमः परमगुरुभ्यो नमः परात्पर श्रीमदानंदतीर्थ भगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः आपादमौलिपर्यन्तं गुरूणाम् आकृतिं स्मरेत् येन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः सुधीन्द्रतीर्थ गुरुभ्यो नमः संयमीन्द्रतीर्थ गुरुभ्यो नमः ब्रह्मान्ताः गुरवः साक्षादिष्टं दैवं श्रियपतिः आचार्य श्रीमदाचार्या सन्तु मे जन्मजन्मनि गुरुभ्यो नमः स्मरामि आज्ञां गृहीत्वा महागणपति स्मरणं करिष्ये शङ्कर कविं कवीनामुपमश्रावस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोति विसिधाधरं रद्दि बुद्धिकृतं श्रीमन्महागणपतिं स्मरामि वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा आवाहनं न जानामि तवार्चनं पूजां च न जानामि क्षम्यतां गणनायक क्षिप्रप्रसाद महागणपते नमः प्रार्थनां समर्पयामि कार्यं मे सिद्धिमायातु प्रसन्ने त्वयि धातरि विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक क्षिप्रप्रसादाय नमः महागणपते नमः प्रार्थनां समर्पयामि सकलकार्येषु निर्विघ्नं कुरु ओम भद्रं कर्णे विष्णुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्जत्राः स्थिरैरङ्गैः स्तुष्टवां दस्तनो बिर्व्याचेम देवहि तयदायुः नमो महद्भ्यो नमो अर्भगेभ्यो नमो युवभ्यो नमाचनेभ्यः यज्ञानाद्यानदवापि कांसघण्टानवादेत् राक्षसानां पिशाचानां प्रदेशे वसतिर्भवेत् तस्मात् सर्वप्रयत्नेन घण्टामाचाल्यवादेत् घण्टाग्रे ब्रह्मदेवत्यं मध्ये रुद्रसेवता नादे ऋतुदिन्द्यात् नाले नागादिदेवतं सर्ववादिमयी घण्टा केशव सदा प्रिया मातनालपते पुण्यं कोट्यधिभवम् तदस्तमण्डपं ध्यायति विश्वकर्मविदितम् उत्तप्तो तुङ्गाङ्गरङ्गस्थलं शुद्धस्फाटकभित्तिकाविरतैः स्तम्भैश्च हेमैषभैः मुक्ताजालविलम्ब्यमण्डितैः रज्जैः सोपानकैः नानारत्नविनिर्मितजगलजैः अत्यन्तशोभाहम् रत्नराजगजैः प्रभराजिन्वस्तकैः माणिक्योज्ज्वल दीपदीप्तिविलसल्लक्ष्मीविलासास्पदं ध्यायेन् मण्टपवर्चने सकलेषु एवंविधं साधकः ओं श्री विष्णुप्रेरणया षट्प्रीत्यर्थं कलशशङ्खपूजां करिष्ये कलशमध्ये षट्कोणपद्मलिख्या तत्र प्रणान्तरयामि लक्ष्मीनारायणं ध्यात्वा गन्धोदकतुलसी पुष्पाणि त्यक्त्वा मन्त्रान्यपेत ओं कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रसमाचरितः मूले तत्र सदो ब्रह्मा मध्ये मातृनाथुधा कुक्षौ दशाकरात् सर्वे सप्तद्वीपावसुन्धरा ऋग्वेदोऽथ यजुर्वेदः सामवेदो तर्वणः अङ्गैः च सेतार्वे कलशां समाचिता अत्र गायत्री सावित्री शान्तिपट्टे कृता आयान्तो देवपूजार्थं दुर्दक्षेकारकाः इमं मे गङ्गेत्यस्य सिन्धुक्षत्रे मेधोर्निजगति गङ्गाम् आवाहने विनियुगः ओं इमं मे गङ्गे यमुने सरस्वती चतुर्स्तोमं सदा पृट्ण्या अचकन्यामरुद्वर्ते तस्यार्जिके शृणुया सुषमया ओं कलशदेवताभ्यो नमः सकलोपचारार्थे गन्धाक्षत पत्रपुष्पाणि समर्पयामि निर्विशीकरणार्थं तार्क्ष्यमुद्रा अमृतीकरणार्थं धेनुमुद्रा पवित्रीकरणार्थं शिखमुद्रा दिग्बन्धनार्थं मुद्रा चक्रमुद्रा पञ्चमुद्राः प्रदर्श्य कलशदेवताभ्यो नमः अयोध्ये च राज आरंभी वदीना अयोध्ये च राज आरंभी वदीना अयोध्ये च राज भक्तांची या काजा भक्तांची या काजा
भक्तांची आकाशा पीठपूजां करिष्ये। पावते आरंभी वंदीन अयोध्येच राज आरंभी वंदीन अयोध्येच राज वंदीन अयोध्येच राज पावत से महा संकटी निर्वाणी पावत से महा संकटी निर्वाणी पावत से महा संकटी निर्वाणी राम नाम वाणी राम नाम वाणी राम नाम वाणी उच्चरित आरंभी वंदीन अयोध्येच राज आरंभी वंदीन अयोध्येच राज उच्चारित राम होय पाप क्षय उच्चारित राम होय पाप क्षय उच्चारित राम होय पाप क्षय पुण्याचा निश्चय पुण्याचा निश्चय पुण्याचा निश्चय पुण्याचा निश्चय पुण्यभूमी आरंभी वंदीन अयोध्येच राज आरंभी वंदीन अयोध्येच राज आरंभी वंदीन पुण्यभूमी पुण्यवंताची आठवे पुण्यभूमी पुण्यवंताची आठवे पुण्यभूमी पुण्यवंताची आठवे पापिया नठवे पापिया नठवे पापिया नठवे पापिया नठवे काही केल्या आरंभी वंदीन अयोध्येच राज आरंभी वंदीन अयोध्येच राज आरंभी वंदीन अयोध्येच राज काही केल्या तुझे मन पालिटेना मन पालिटेना काही केल्या तुझे मन पालिटेना मन पालिटेना काही केला तुझे मन पालिटेना मन पालिटेना दास म्हणे जन दास म्हणे जन वरी शोभे रघुनंदन वरी शोभे रघुनंदन वरी शोभे रघुनंदन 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 नाममंत्र नाही कोल नाममंत्र नाही कोल नाम घेता नलगे मोल नाम घेता नाम घेता नलगे मोल नाम घेता नलगे मोल नाम घेता नलगे मोल नाम घेता नलगे मोल नाममंत्र नाही कोल
नाम मंत्र नाही कोल नाम मंत्र नाही कोल घेता न लगे मोल नाम घेता न लगे मोल न लगे मोल दोन्ही अक्षराचे काम दोन्ही अक्षराचे काम दोन्ही अक्षराचे काम दोन्ही अक्षराचे काम उच्चारावे राम नाम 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 नाम घेता न लगे मोल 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 नाही वर्ण धर्म याची नाही वर्ण धर्म याची नाही वर्ण धर्म याची नाही वर्ण धर्म याची नामी अवघे नामी अवघे तिसरती नामी अवघे तिसरती नामी अवघे नामी अवघे तिसरती नाम घेता न लगे मोल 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 नाम मंत्र नाही कोल नाम मंत्र नाही कोल नाम घेता न लगे मोल नाम घेता न लगे मोल नाम घेता न लगे मोल न लगे मोल तुकामणे राम नाम तुकामणे राम नाम तुकामणे राम नाम तुकामणे कैवल्य हे निजधाम कैवल्य हे निजधाम हे निजधाम कैवल्य हे निजधाम कैवल्य हे निजधाम नाम घेता न लगे मोल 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 नाम मंत्र नाही कोल नाम मंत्र नाही कोल नाम घेता न लगे मोल नाम घेता न लगे मोल नाम घेता
ಹರಿ ಪವಮಾನ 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 ಜಗದ ಪ್ರಾಣ ಸಂಕರುಷಣ ಭವಭಯಾರಣ್ಯ ದಹನ ಪವಮಾನ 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 ಜಗದ ಪ್ರಾಣ ಸಂಕರುಷಣ ಭವಭಯಾರಣ್ಯ ದಹನ ದಹನ ಶ್ರವಣವೇ ಮೊದಲಾದ ನವವಿಧ ಭಕುತಿಯ ತವಕದಿಂದಲಿ ಕೊಡು ಕವಿ ಜನಪ್ರಿಯ ಪವಮಾನ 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 ಜಗದ ಪ್ರಾಣ ಸಂಕರುಷಣ ಭವಭಯಾರಣ್ಯ ದಹನ ದಹನ ಪವಮಾನ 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 ಜಗದ ಪ್ರಾಣ ಸಂಕರುಷಣ ಭವಭಯಾರಣ್ಯ ದಹನ ದಹನ ಹೇಮ ಕಚೂತ ಉಪವೀತ ಧರಿಪ ಮಾರುತ ಕಾಮಾದಿ ವರ್ಗ ರಹಿತ ಕಾಮಾದಿ ವರ್ಗ ರಹಿತ ವ್ಯೋಮಾದಿ ಸರ್ವ ವ್ಯಾಪುತ ಸತತ ನಿರ್ಭೀತ ರಾಮಚಂದ್ರನ ನಿಜ ದೂತ ರಾಮಚಂದ್ರನ ನಿಜ ದೂತ ಯಾಮ ಯಮಕ್ಕೆ ನಿನ್ನಾರಾಧಿಪುದಕ್ಕೆ ಕಾಮಿತೆಯನಗಿದ್ದು ನೇಮಿಸಿ ಪ್ರತಿದಿನ ಈ ಮನಸ್ಸಿಗೆ ಸುಖ ಸೋಮವ ತೋರುತ ಪಾಮರಮತಿಯನ್ನು ನೀ ಮಾಣಿಪುದು ಪವಮಾನ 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 ಜಗದ ಪ್ರಾಣ ಸಂಕರುಷಣ ಭವಭಯಾರಣ್ಯ ದಹನ ದಹನ ಪವಮಾನ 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 ಜಗದ ಪ್ರಾಣ ಸಂಕರುಷಣ ಭವಭಯಾರಣ್ಯ ದಹನ ದಹನ ವಜ್ರ ಶರೀರ ಗಂಭೀರ ಮುಕುಟಧರ ದುರ್ಜನವನ ಕುಟಾರ ದುರ್ಜನವನ ಕುಟಾರ ನಿರ್ಜರ ಮಣಿ ದಯಪಾರ ಪಾರವುದಾರ ಸಜ್ಜನರಗ ಪರಿಹಾರ ಸಜ್ಜನರಗ ಪರಿಹಾರ ಅರ್ಜುನ ಗೊಲಿತಂದು ಧ್ವಜ ಹಾರಿಸಿ ನಿಂತು ಮೂರ್ಛಕವರಿವ ಗರ್ಜನೆ ಮಾಡಿದೆ ಹೆಜ್ಜೆ ಹೆಜ್ಜೆಗೆ ನಿನ್ನಬ್ಜ ಪದದ ಧೂಳಿ ಮಜ್ಜನದಲ್ಲಿ ಭವವರ್ಜಿತವೆನಿಸೋ ಪವಮಾನ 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 ಜಗದ ಪ್ರಾಣ ಸಂಕರುಷಣ ಭವಭಯಾರಣ್ಯ ದಹನ ದಹನ ಪವಮಾನ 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 ಜಗದ ಪ್ರಾಣ ಸಂಕರುಷಣ ಭವಭಯಾರಣ್ಯ ದಹನ ದಹನ ಪ್ರಾಣ ಅಪಾನ ಜ್ಞಾನ ಉದಾನ ಸಮಾನ ಆನಂದ ಭಾರತಿ ರಮಣ ಆನಂದ ಭಾರತಿ ರಮಣ ನೀನೇ ಸರ್ವಾದಿ ನಿರ್ವಾಣಾದ್ಯಮರರಿಗೆ ಜ್ಞಾನದನ ಪಾಲಿಪವರೇಣ್ಯ ಜ್ಞಾನದನ ಪಾಲಿಪವರೇಣ್ಯ
ನಾನು ನಿರುತದಲ್ಲಿ ಏನೇನೆಸಗು ಮಾನಸಾದಿ ಕರ್ಮ ನಿನಗೊಪ್ಪಿಸಿದೆನೋ ಪ್ರಾಣನಾಥ ಸಿರಿ ವಿಜಯ ವಿಠಲನ ವಿಠಲ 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 ಪ್ರಾಣನಾಥ ಸಿರಿ ವಿಜಯ ವಿಠಲನ ಕಾಣಿಸಿಕೊಡುವುದು ಭಾನು ಪ್ರಕಾಶ ಪವಮಾನ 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 ಜಗದ ಪ್ರಾಣ ಸಂಕರುಷಣ ಭವಭಯಾರಣ್ಯ ದಹನ ತವನವ ಮೊದಲದ ನವವಿಧ ಭಕುತಿಯ ತವಕದಿಂದಲಿ ಕೊಂಡು ಕವಿ ಜನ ಪ್ರಿಯ ಪವಮಾನ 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 ಜಗದ ಪ್ರಾಣ ಸಂಕರ श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम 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 जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम दशरथ नंदना दशमुख भंजना दशरथ नंदना दशमुख भंजना दशरथ नंदना दशमुख भंजना दशरथ नंदना दशमुख भंजना जानकी जीवन रामा जानकी जीवन रामा जानकी जीवन राम जानकी जीवन राम जानकी जीवन रामा जानकी जीवन रामा जानकी जीवन राम जानकी जीवन राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम संरक्षका अहल्योद्धारका यज्ञ संरक्षका अहल्योद्धारका यज्ञ संरक्षका अहल्योद्धारका यज्ञ संरक्षका अहल्योद्धारका सीतापति भार्गवजित रामा सीतापति भार्गवजित रामा सीतापति भाग्यवहित राम सीतापति भाग्यवहित राम सीतापति भार्गवजित रामा सीतापति भार्गवजित रामा श्रीराम राम सीतापति भाग्यवहित राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम करदूषण हरा कोदंडधरा हरा कोदंडधरा श्रीराज वरदा शबरी मुक्ति प्रदा श्रीराज वरदा शबरी मुक्ति प्रदा मरुतात्मज सखा वाली निग्रह मरुतात्मज सखा वाली निग्रह सुग्रीव शरणागत सुकरा सुग्रीव सक शरणागत सुकरा सुग्रीव सक शरणागत सुग्रीव सक शरणागत सुकरा रावणारी जय रघुकुल तिलका रावणारी जय रघुकुल तिलका पावरे नारी जय रघुकुल तिलका रावणारी जय रघुकुल तिलका पावरे दयाळु भक्त रक्षका पावरे दयाळु भक्त रक्षका पावरे दयाळु भक्त रक्षका पावरे दयाळु भक्त रक्षका देवदेवा सुधींद्र करार्चिता देवदेवा सुधींद्र करार्चिता देवदेवा सुधींद्र करार्चिता देवदेवा सुधींद्र करार्चिता पावन मूल नारायण एका पावन मूल नारायण एका पावन मूल नारायण श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय जगज्जैत्रेकमन्त्रेण रामनामाभिरक्षितो य कण्ठे धारयेतस्य करस्था सर्वसिद्धया श्रीरामचन्द्रकृपाणु भज मन हरण भवभयदारुणो श्रीरामचन्द्रकृपाणु भज मन हरण भवभयदारुणो नवकञ्ज लोचन कञ्ज मुखकर कंज पद कंजारुणो नवकंज लोचन कंज मुखकर कंज पद कंजारुणो श्रीराम चंद्र कृपाळु भज मन हरण भव भय दारुणो
श्रीरामचन्द्र कृपाळु भज मन हरण भवभयदारुणो श्रीराम कंदर्प अगणित अमित चविनव नील नीरद सुंदरो कंदर्प अगणित अमित चविनव नील नीरद सुंदरो पटपीत मानवो तडित रुचियुत नौमि जनक सुतावरो पटपीत मानवो तडित रुचियुत नौमि जनक सुतावरो श्रीरामचन्द्र कृपाळु भज मन हरण भवभयदारुणो श्रीराम शिर किरीट कुंडल तिलक चारु उधार अंग विभूषणो शिर किरीट कुंडल तिलक चारु उधार अंग विभूषणो अजानु भुज शर चापधर संग्रामजनो मम हृदय कंजनिवास कुरु कामादि कलदल बंधनो श्रीरामचन्द्र कृपाळु भज मन हरण भव भयदारुणो नव कंज लोचन कंज मुख कर कंज पद कंदारुणो श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम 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 जय राम लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं तं वन्दे रघुनन्दनं तं वन्दे सुंदर ते ध्यान बसे सुंदर ते ध्यान बसे सुंदर ते ध्यान बसे वामांगी नंदिनी जनकाची वामांगी नंदिनी जनकाची वामांगी नंदिनी जनकाची सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान
भरत शत्रुघ्न भरत शत्रुघ्न भरत शत्रुघ्न जनकाजी जनकाजी सम्मुख तो उभा मारुती बल भीमा सम्मुख तो उभा मारुती बल भीमा सम्मुख तो उभा मारुती बल सम्मुख तो उभा मारुती बल भीमा जपे राम नाम जपे राम नाम सर्वै काळ जपे राम नाम नाम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम जपे राम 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 सर्वै काळ जपे राम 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 सर्वै काळ जनकाजी जनकाजी सुंदर जान बैठे शिवासनी सुंदर जान तुका म्हणे माझ्या श्रीरामाचे ध्यान तुका म्हणे माझ्या तुका म्हणे माझ्या श्रीरामाचे ध्यान तुका म्हणे माझा श्रीरामाचे ध्यान दिव्य निंबलूण दिव्य निंबलूण दिव्य निंबलूण दिव्य निंबलूण जनकाजी नंदिनी जनकाजी सुंदरत जान बैठे सिंहासनी मामांगी जनकाजी मामांगी नंदिनी जनकाजी सुंदरत जान बैठे सिंहासनी सुंदरत जान बैठे सुंदरत जान सुंदरत जान भजरे भजरे भैया भजरे भजरे भैया भजरे भजरे भैया भजरे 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 भैया भजरे भजरे भैया भजरे भजरे भैया भजरे भजोरे भैया राम गोविंद भजोरे भैया राम भजोरे भैया राम गोविंद भजोरे भैया राम गोविंद भजोरे भैया राम गोविंद भजरे भजरे भैया भजरे भजरे भैया भजरे भजरे भैया भजरे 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 भैया भजरे भजरे भैया भजरे भजरे भैया भजरे भजोरे भैया राम गोविंद भजोरे भैया राम गोविंद भजोरे भैया राम गोविंद संतती संपती
संतती संतती संपत्ति सुख के कारण जासे भूल भई बजो रे भैया जासे भूल भई बजो रे भैया जासे भूल भई बजो रे भैया जासे भूल भई बजो रे राम गोविंद बजो रे भैया राम गोविंद बजो रे भैया राम गोविंद कहत कबीरा विषमुख राम नहीं कहत कबीरा राम नहीं वो मुख धूल भरी बजो रे भैया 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 ओम रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः मनोजव मारुतलेवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठमातात्मजवान् रयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि बन्भ्रान् ब्रह्महन्ता गुरुवस्साक्षात् इष्टं दैवं श्रियपतिः आचार्याः श्रीमदाचार्य संत मे जन्म जन्मनी स्वामी परमात्मा सपरिवार श्रीरामचंद्र तुगेल्या सन्निधानांतू अंगवाच्या मी गौड सारस्वत ब्राह्मण ह्या रामेश्वर श्रीमठाच्या शाखा मठांतू एकत्र जावन घेऊन गिन 8 दिवसाक प्रार्थना करता देवा अंग आमगेल्या स्वाम्याला मुक्काम चलतस अंग विशेष येवत तसल्या सर्वेक समाजा कनिष्ठ दूर जावका समाजांत सर्वे जनान करताना आभार स्त्री वृद्ध जावन घेऊन गिना आमगे धर्म कार्य कोत तसले प्रेरणा आमकां देवान दिव का म्हणले एक उद्देशान करताना हे मुक्कामा वेळेचेर गिना हंगा विशेषतः तुगेला आराधना जावका ती इच्छी पावन घेऊन गिना 8 दिवसाक प्रदोष कालाचेर गिना श्रीराम पट्टाभिषेकाचे कार्यक्रम कोरका म्हणून घेऊन सोम्यान दिलेला आज्ञा देवा त्या प्रकार मूर्ती रूपार असेल तुका पूजन कोरून घेऊन गिना अंगा पट्टाभिषेक जावचे वच्चे आसता त्याला वेळ देवा की अत्यंत फलप्रद जावन घेऊन या कलियुगान विशेषतः देवालय आराधना करच्या एक योग्यता आमकां तुवें दिलेलंच तंत यो तुगेलो रामेश्वर म्हणटाना विशेष जावन गिना तूं प्रगट जालो हांगा विशेष जावन पादस्पर्श जालो तसलो तुगेलो गांव देवा तशींच हांगाच्या ग्रामदेव सेतू माधव म्हणटा ती परमात्मा महाविष्णूले अनुग्रह ते अवतार घेवन गिना हांगा शाखा मठान जाल्यारीक आमकां विशेषतः मलगड स्वाम्यान दाखोवन घेवन गिना फुडले कालाल दाखोवन अनुग्रह केलो तसले सपरिवार कोदंड रामाले सानिध्य भक्तीन गी श्रद्धेन करतना सर्व आमगेल्या यती परंपरेन गुरुवर्यान मलगड गुरुवर्यान सकड देवाला आराधन करून घेवन समाजाक बरेपण हारयसलो तसलो परमात्मत्व आयच्या दिवसाक आमगेल्या समाज वर्गांक तनक्षीराभिषेक गी तशींच गंधोदक गी आनीक वरला सकड पुण्य जलान करताना तुका अभिषेचन सकड करून घेवन गिना पट्टारो तसलो वेळ देवा की आमके काल्पनिक लौकिक जीवनांत आमकां मेळटा तसले एक सुयोग की ते पट्टाभिषेक जावचे सल वेळेचेर गिना देवान कसले विजृंभण त्या त्रेतायुगांत आशिल्ली म्हळ्यार आमकां पुराण मात्र कळटा जाल्यारीक आमी हांगा वट्ट वेळ घेवन 8 दिवसाक तेचे एक संतोष पावचो वेळ देवा 8 दिवसाक तुगेल्या सन्निधानांत प्रार्थना करतात कशी एक निज रूपान त्या त्रेतायुगांत घेवन गिना तुगेलो परिवार जावन घेवन लंका विजय पावन घेवन गिना हांगा तुगेलो गंधमादनगिरी म्हणटा तसले एक जाग्यार पादस्पर्श जावन घेवन गिना हांगा सकड उद्धार करून घेवन मुखासनो पट्टाभिषेका खातीर जावन घेवन अयोध्याक चमकलाल तसले म्हूण घेवन पुराण सांगता म्हणटाना तसले जाग्यार आमी सर्वय 8 दिवसाक हांगा एकत्र मनान बैसून घेवन गिना तुगेले स्तुती करताची देवा 8 दिवसाक त्या पट्टाभिषेकाचे कार्यक्रम जावचे वतस भक्तीन गी श्रद्धेन आमी केलेली आराधना तूं स्वीकार का परमात्मा आमगेल्या स्वाम्याल्या मनाक संतोष जावका स्वाम्याल मनाक संतोष मेळ्ळी म्हणजे तूं अनुग्रह करता म्हणून तसले विश्वास आमगेलो म्हणटाना तसले सर्व अनुग्रह आमगे सर्वे समाजाक मेळसून घेवन गिना तंगेले कामी कसं नसकिना तूं अनुग्रह करून दिवं का आमगेल्या भरत देशान जाल्यारीक मुखासून अयोध्याचे जावं तसले तुगेले विशेष जावन आशिल्ले प्रतिश्ठा कार्य हांगा दाखोवनूची तूं अयोध्या खातीर बायसवर गेलो म्हळ्यार पुराण उल्लेख करता म्हणटाना आमकां जाल्यार हेचे एक सुयोग दिलेलो आसता देवा हांगा व्यास रघुपती नरसिंह देवालय तशींच रामेश्वर देवालय सेतुमाधव देवालय तशींच कोदंडरामा देवालय एदराक रिना कोत्त तसले ह्या कार्यक्रमांत काया वाचा मनसा त्रिकणपूर्वक जावन आमगे निमित्तान कसले चुकाम क्षम करून घेवन गिना पट्टाभिषिक्त जावन घेवन गिना कोणगी सेवेन तुगेल्या श्रद्धेन प्रितीन भागी जालेले सगी अपरोक्ष जावन घेवन कोण सकड पट्टाभिषेक कार्यक्रम चंदगाण करून तुगेल्या पळयले सगी तांगेले सर्व मनोरथ पूर्ण करून घेवन गिना आमकां सर्वे समाजाक बरी करता म्हणून घेवन तुगेल्या सन्निधानांत 2 हात जोडसून घेवन आमी प्रार्थना करतात
जानकी पते पितृवाक्य परिपालनार्थं कृतवनवास शबरी उद्धारक हनुमान् सुग्रीवमित्र वाली निग्रहणकर्ता सेतुबन्धकारक रावण कुम्भकर्ण इन्द्रजित्वादि राक्षस प्राणापहरता सीता परिग्रहण पूर्वक विभीषण रक्षक सीतापते रघुपते अयोध्यापते बहुपराक् बहुपराक् बहुपराक्। ॐ सूर्यवंश भूपरत्नभद्रपीठ संस्थितं जानकी समेतमब्जपत्र नेत्र शोभितं कैकयीज लक्ष्मणाञ्जनेय मुख्य संततं रामचन्द्रमात्रये मरेन्द्र वृन्दवन्दितं मन्दहास सुन्दरास्य पुण्डरीकमीश्वरं चण्डभानुगोत्र सिन्धु चन्द्रमिन्दिरावरं वन्द्यपादयुग्मदास चन्द्रमौलि संस्मृतं रामचन्द्रमात्रये मरेन्द्र वृन्दवन्दितं रामचन्द्रमात्रये मरेन्द्र वृन्दवन्दितं जातिजात सप्ततन्तु विघ्नजात संहरं चण्डिकेश चण्डचापदण्डखण्डनोत्सरं भार्गवोग्रगोपशामकं सुवीरसंस्थितं रामचन्द्रमात्रये मरेन्द्र वृन्दवन्दितं सत्यसन्धतात दत्तवाक्यपालनोत्सुकं मित्रवर्य मित्रपुत्र शत्रुजीवनाशनं शौर्यधैर्यवीर्यवर्य सद्गुणौघमण्डितं रामचन्द्रमात्रये मरेन्द्र वृन्दवन्दितं वैरिपक्षभीतिहेतुचापबाणधारिणं रावणादिराक्षसेन्द्रजीवकालरूपिणं राज्यलाभपूर्णकाम रावणानुजार्जितं रामचन्द्रमात्रये मरेन्द्र वृन्दवन्दितं मेघरत्नवारचारुहारशोभिवक्षसं गाहकान्तिदेह सौम्य गौरवाससं किरीटरत्नकङ्कणाङ्गजप्रभूषितं रामचन्द्रमात्रये मरेन्द्र वृन्दवन्दितं विश्वदृष्टिपालनान्तहेतुभूतचिन्मयं पाददासवाञ्छितार्थदानचौण्डमव्ययं सौव्यपीठभूतमध्वरूपवायुपूजितं रामचन्द्रमात्रये मरेन्द्र वृन्दवन्दितं साधुस्वर्णमण्टपस्थरत्नपीठराजितं पार्श्वभागसङ्गताञ्जनेयतार्क्ष्यसेवितं प्रातिशीमठीयभिक्षुवृन्दसम्प्रपूजितं रामचन्द्रमात्रये मरेन्द्र वृन्दवन्दितं रामचन्द्रमात्रये मरेन्द्र वृन्दिवन्दितं रामचन्द्रमात्रये मरेन्द्र वृन्दवन्दितं काशीमठीय भुवनेन्द्र पदारविन्द वन्दारु छात्रवरदेन्द्र यतिप्रणीतं रामाष्टकं पठति भक्तियुतो नरो यः प्राप्नोति मानसगतं सकलार्थजातं सुन्द्रार्पणमस्तु। वन्दितवदातर्वप्रिय श्रीकरं देवाराजितमन्त्रतन्त्रसहितं श्रीसामवेदप्रिय सम्यग्राहितगाथयानुगदितं तं वेदमाराधय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक सामवेदप्रिय सामवेदसेवामवधारय। ॐ तत्सवितुर्वरेण्यो भार्गो देवास्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
करमाराजित शर्म संदधिकर श्रीदेव देवोत्तम सर्वार्थप्रिय सर्ववंदित पदार्थर्वप्रिय श्रीकरम सर्वाभीष्ट सुखप्रदं हितकरं तं वेदमाराधय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटि ब्रह्माण्ड नायक अथर्ववेद प्रिय अथर्ववेद सेवामवधारय। ॐ शन्नो देवीरभिष्ठया आपो भवन्तु वीतये संयोरविश्रावन्तु नः। ॐ वेदान्तैरविवेदितव्यवचनैः वेदान्तविद्याधर ब्रह्माण्डैरविरगुणैरभयित श्रीदेवदेवोत्तम ज्ञानानन्दसुखप्रदेकनिलय वेदान्तशास्त्रप्रिय भक्ताभीष्टदमुक्तिमुक्तिफलदं वेदान्तमाश्रावय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायक वेदान्तशास्त्रप्रिय वेदान्तशास्त्रसेवामवधारय। हरि ओम नारायणं नमस्कृत्गुणैर्दितीर्यैरुदीर्णं दोषवर्जितं ज्ञेयं गम्यं गुरोश्चापि नत्वा सूत्रार्थ उच्यते। नमो नमो शेषदूष दूरपूर्णगुणात्मने विरिञ्चि सर्वपूर्वेड्य वन्द्याय श्रीवरायते। ओम ओम पूर्वेशां कथया पुराणमिति ये जानन्ति जातं सदा भक्ता भागवतादिभाग्यदमिदं श्रीदेवदेवोत्तम लक्ष्मीनाथ तवाङ्घ्रिदर्शनकरं गोपालचूडामणे दिव्यज्ञानपुराणपूर्णपुरुषैराख्यातमाकर्णय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डतुल्य भव्य दिव्यास्त्रवृन्दवन्दित प्रणत जन विमत विमथन दुर्ललित धोर्ललित तनुतर शिहिक विताडन विघटित विशरारु शरारु ताटुक ताटकेय जट किरण शकल धर जटिल नट पतिमकट तन नटन पटु विभुध सरदिति बहुಳ मधुಗಳನ ಲಲಿತ ಪದ ನಳಿನ ರಜ ಉಪಮ್ರದಿತ ನಿಜ ವ್ರಜಿನ ಬಹುಧಪಲ ನುರುಚಿರ ಪರಮ ಮುನಿ ವರ ಯುವತಿನುತ शरणु सकलोद्धार असुर कुल संहार शरणु दशरथ बाल जानकी लोला शरणु सकलोद्धार असुर कुल संहार शरणु दशरथ बाल जानकी लोला ಈ ಮುಖವು ಈ ತನುವಿನ ಕಾಂತಿ ಈ ಬಿಲ್ಲು ಈ ಬಾಣ ಈ ನಿಂತ ಈ ಭಾವ ಈ ತಮ್ಮ ಈ ಸೀತೆ ಈ ಬಂಟ ಈ ಭಾಗ್ಯ ಯಾವ ದೇವರಿಗುಂಟು ಮೂರು ಜಗದೊಳಗೆ ಶರಣು सकलोद्धार असुर कुल संहार शरणु दशरथ बाल जानकी लोला उट्ट पीतांबरवु उडिगे माणिकवु ದೊಡ್ಡರವರತ್ನದ ಆಭರಣ ಇರಲು ಕೊಟ್ಟ ಭಾಷೆಗೆ ತಪ್ಪ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಒಲಿವ ಸೃಷ್ಟಿಯೊಳಗೆ ಕಾಣೆ ಕೌಸಲ್ಯ ರಾಮ ಶರಣು सकलोद्धार असुर कुल संहार शरणु दशरथ बाल जानकी लोला ಪಾಲಿಸಲು ಅಯೋಧ್ಯ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ಪುರವಾಸ ಬೇಡಿದ ಇಷ್ಟಾರ್ಥಗಳ ಕೊಡುವೆನೆನುತ ಭಾವಶುದ್ಧಿಯುಳ್ಳ ತನ್ನ ಭಕುತರನು ಪೊರೆವ ಪುರಂದರ ವಿಠಲನೆ ಅಯೋಧ್ಯ ರಾಮ ಶರಣು सकलोद्धार असुर कुल संहार शरणु दशरथ बाल जानकी लोला
ಭೇದ ಸಮನ್ವಿತೈರ್ವಿಜಯಕರತ್ಸತ್ಸೋ ಶಕಂಸಂತನಂ ಶಂಖಾದಿಪ್ರಿಯ ವೇಣುನಾದ ವಿಧಿನಾ ವೀಣಾದಿವಾದ್ಯಪ್ರಿಯ ವಾದ್ಯಂ ಸದ್ಯ ಇಹಾವದಾರೆ ಹರೇ ಶ್ರೀದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವತಾ ಸಾರ್ವಭೌಮ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ಸರ್ವಾಧ್ಯ ಪ್ರಿಯ ಸರ್ವಮಾದ ದೇವ ಮಮ ಧಾರಯ ಓಂ ಶ್ರೀಮತ್ ಪರಮಹಂಸ ಪರಿವ್ರಾಜಕಾಚಾರ್ಯ ಯತಿಕುಲತಿಲಕ ಯಮನಿಯಮಾಧ್ಯಷ್ಟಾಂಗ ಯೋಗ ಸಂಪನ್ನ ಪದವಾಕ್ಯ ಪ್ರಮಾಣ ಪಾರಾವಾರ ಪಾರಂಗತ ಸರ್ವತಂತ್ರ ಸ್ವತಂತ್ರ ಶ್ರೀಮದ್ ವೈಷ್ಣವ ಸಿದ್ಧಾಂತ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನಾಚಾರ್ಯ ಶ್ರೀಮದ್ ವ್ಯಾಸ ರಘುಪತಿ ದೇವದಿವ್ಯ ಶ್ರೀಪಾದ ಪದ್ಮಾರಾಧಕ ಶ್ರೀಮತ್ ಸುಕೃತೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಶ್ರೀಪಾದ ಕರಕಮಲ ಸಂಜಾತ ಶ್ರೀಮತ್ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಶ್ರೀಪಾದ ವರಕುಮಾರಕ ಶ್ರೀಮತ್ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಸ್ವಾಮಿ ಗುರುಪರಾಕ್ ಬಹುಪರಾಕ್ ಬಹುಪರಾಕ್. ಜ್ಞಾನನಿಧಿ ನಮ್ಮ ಆನಂದ ತೀರ್ಥರು, ಜ್ಞಾನನಿಧಿ ನಮ್ಮ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥರು, ಸಾನುರಾಗದಿ ನಿತ್ಯ ಸೇವಿಪ ಮಂತ್ರ, ಭಾನುಕುಲಾಂಬುದಿ ಸೋಮನೆನಿಪ ಮಂತ್ರ, ದೀನರಕ್ಷಕ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಮಂತ್ರ, ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ, ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ, ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ, ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ. ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ಜಪಿಸಿ ನೀ ಕೆಡಬೇಡ, ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ಜಪಿಸಿ ನೀ ಕೆಡಬೇಡ, ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಬಾಮೆಗೆ ಪೆಡಿದ ಮಂತ್ರ, ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಬಾಮೆಗೆ ಪೆಡಿದ ಮಂತ್ರ, ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ, ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ, ರಾಮ ಜಪಿಸೋ. ಕುಲಹೀನನಾದರೂ ಕೂಗಿ ಜಪಿಸುವ ಮಂತ್ರ, ಕುಲಹೀನನಾದರೂ ಕೂಗಿ ಜಪಿಸುವ ಮಂತ್ರ, ಸೆಲೆಬೀದಿಯೊಳು ಉಚ್ಚರಿಪ ಮಂತ್ರ, ಸೆಲೆಬೀದಿಯೊಳು ಉಚ್ಚರಿಪ ಮಂತ್ರ, ಹಲವು ಪಾಪಂಗಳ ಹದಗೆಡಿಸುವ ಮಂತ್ರ, ಹಲವು ಪಾಪಂಗಳ ಹದಗೆಡಿಸುವ ಮಂತ್ರ, ಸುಲಭದಿಂದಲಿ ಸ್ವರ್ಗ, ಸುಲಭದಿಂದಲಿ ಸ್ವರ್ಗ ಸೂರೆಗೊಳ್ಳುವ ಮಂತ್ರ, ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ, ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ, ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ. ಮರುತಾತ್ಮದ ನಿತ್ಯ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವ ಮಂತ್ರ,
ಶ್ರೀಗಳಲ್ಲಿ ಸೇರಿಪಮಂತ ದುರಿತ ಕಾನನಕಿದು ದಾವಾನಲ ಮಂತ್ರ ದುರಿತ ಕಾನನಕಿದು ದಾವಾನಲ ಮಂತ್ರ ಪೊರೆದು ವಿಭೀಷಣಗೆ ಪಟ್ಟ ಕಟ್ಟಿದ ಮಂತ್ರ ಪೊರೆದು ವಿಭೀಷಣಗೆ ಪಟ್ಟ ಕಟ್ಟಿದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಜ್ಞಾನನಿಧಿ ನಮ್ಮ ಆನಂದ ತೀರ್ಥರು ಜ್ಞಾನನಿಧಿ ನಮ್ಮ ಆನಂದ ತೀರ್ಥರು ಜ್ಞಾನನಿಧಿ ನಮ್ಮ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥರು ಜ್ಞಾನನಿಧಿ ನಮ್ಮ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥರು ಸಾನುರಾಗದಿ ನಿತ್ಯ ಸೇವಿಪ ಮಂತ್ರ ಸಾನುರಾಗದಿ ನಿತ್ಯ ಸೇವಿಪ ಮಂತ್ರ ಸಾನುರಾಗದಿ ನಿತ್ಯ ಸೇವಿಪ ಮಂತ್ರ ಸಾನುರಾಗದಿ ನಿತ್ಯ ಸೇವಿಪ ಮಂತ್ರ ಭಾನುಕುಲಾಂಬುದಿ ಸೋಮನೆ ನಿಪ ಮಂತ್ರ ಭಾನುಕುಲಾಂಬುದಿ ಸೋಮನೆ ನಿಪ ಮಂತ್ರ ದೀನ ರಕ್ಷಕ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಮಂತ್ರ ದೀನ ರಕ್ಷಕ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ಜಪಿಸಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ಇದು ಭಾಗ್ಯ ಇದು ಭಾಗ್ಯ ಇದು ಭಾಗ್ಯ कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः हस्तद्वयेन कमले धारयन्ति स्वलीलया हारमपुसिकां लक्ष्मीदेवी चिन्तयेत मनोजवं मारुततुल्यवेगं इन्द्रियं बुद्धिमताविक्रमादात्मजवाङ्गैकमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि ब्रह्मान्ताः गुरुः साक्षात् इष्टं दैवं श्रीपदे आचार्य शुक्राचार्य सन्तु मे जन्म जन्मनि देवाचे करता दाखवून रामेश्वर हांगाचे देवू जाल्यार तेलू मातू तसं हांगा विशेष सर्वे दाखवून दिलो सर्वांगे परमात्मी आमचो कोदंडराम प्रभू रामचंद्र त्या क्षेत्रांत एक विशेष जाम देवालय स्वाम्यान मोक्कान विशेष देवालय सेवा करता जाम गा तशीची हांगा दुखूनची सीतान्वेषण करता एक हांगा आणू म्हणजे देव हांगा दुखून जमलो क्षेत्रांत आनी तो अयोध्यापदी म्हूण नांव अंकीत करतलो तशीच हांगाय जलरी तशीच देवालय पट्टाभिषेक जामका आमकां देवान तें पळोवन पुनीत जमचें तशें जामकां आमकां खंयच्याय रुपार दोश आसा जाल्यार ते निवृत्ती जमचें तशें जामकां काळूक आसा जाल्यार सगळी निवृत्ती जमचें तशें जामकां उजवाड देवान दिमकां देवू धर्म करचें तशें जामकां तशें मात्र न्हय कसनकीच हे वर्सा आमगेले ह्या संवत्सरांत विशेष जाम तागेले जवळ जाता अयोध्येंत त्यान तुवें जाल्यार आमी सर्वांनी भाग घेवन आमगेले पुनीत ते रामान सगळे आमगेले लोकांक विशेष जावन आमगेले समाजाक आमगेले देशाक बरेपण जमचें तशें जामकां म्हूण केलां देवान खंयची इच्छेन कन्या की ते इच्छा परिपूर्ण करून बरेपण करून दितले
शन्नो मित्रशं वरुणः शन्नो भवत्वर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वामेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि सतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्महाभवतो तद्वक्तारमवतो अवतु माम् अवतु वक्तारम् ॐ सहना भवतो सहनौ भुनक्तो सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ नमಗೆಲ್ಲ ರಾಮೇಶ್ವರ ಕಾಶಿಮಠಾಚೆ ವ್ಯವಸ್ಥಾಪಕ ಸಮಿತಿ तशी सुकृतीनंद स्वामी सेवा प्रतिष्ठानाचे सदस्यांनी ಒಟ್ಟು ಮೇಳ पातपूज करचे पूरजन सुकृतीनंद स्वामी सेवा प्रतिष्ठानाचे सदस्यांनी याद राहून बेसुका तशीची व्यवस्थापक समितीचे तनय प्रभू रामचंद्रान भक्ती निर्माण करून प्रतिष्ठापन केलेलं ईश्वराला या परमपवित्र पुण्यनगरींतू आज विराजमान जाणसिल्ल्या काशी मठाचे सन्निधान श्री संयमित स्वामीयाला पादकमलाकडे नमस्कार करून कोची वृंदावन जा आशिल्ल्या सुगृंद स्वाम्याकय तशीच हरिद्वाराक वृंदावन आशिल्ल्या सुधीन स्वाम्याकय मनसा स्मरण करून प्रार्थना करून भक्तीन मिगेले प्रार्थना करून रब्बयता आज व्हडलो एक संतोष आशिल्लो दीस अयोध्यांतू रामायल प्रतिष्ठापन जमच्या होता हांगा आमी पठाभिषेक केला स्वामी आमकां आशिर्वाद करूंक मुखार येयले ह्यो दीस रामेश्वरांक आमकां हें एकाड जमच्या आशिल्लें साहचर्य केलेलें आमगेल्या गुरू परंपरांक विशेष जावन ताका ज्यान चांग श्रम केलेले कश्ट केलेले आमगेल्या सुकृतीनंद स्वाम्याकय सुधींद्र स्वाम्याकय संयमित स्वाम्याकय विशेष जावन प्रार्थना करता सुकृतीनंद स्वाम्याल कालाक सुकून आशिल्ले विशेषां चिन्मना केलेले सई होड कश्ट काण भौतिक साहचर्यांतले कश्ट एकवट्टे रे भौतिक साहचर्याचे एक कश्ट ಏನು ಪಂಚಾಕ ಏ ಮೇಂಟೈನ್ ಕರೋಕ ಸಿಲ ಕಷ್ಟ ಸಿಲ್ವಲೆ ರೀ ಯೋ ಮೋಠು 1937 दुडवादवर दुर्लभ जाणसिल्लो आळ दुर्लभ जाणसिल्लो या गांवांत यो मोठो उदाहरण करून पुनरुद्धारण करून त्यांनी आमकां जमकां जान दिले सुकृत जान हे दवरल्या स्वाम्यान ते साहचर्यात 1931 एक 1935 मध्ये हांगा चतुर्मास्यम केला उतलेच कश्ट आशिल्ले ते कालाक तसल्या हे पुण्यनगरींत पावलेले सर्व जनांकय ताका आशिल्ले साहचर्य करून दिले सुकृतीनंद स्वाम्याकय तेंच्यांनी हो मोठो 2003 केला सुकृतीनंद स्वाम्याकय विशेष जे नमस्कार करून आज म्हाका हे उतर उलोवचे अवकाश दिलेले स्वाम्या लागीं विनीत नमस्कार आम्ही या स्वाम्याले गुरु परंपरेले आशिल्ले रीण कशी सरतले म्हणून हे मनुष्य जन्मांत आमकां कोर सुरू जमना तांणी कोर आमकां दिलेले हे पुण्य आमकां करून दिलेले हे असे हग्ग पुण्य नगरींतूय क्षेत्र नगरींतूय हग्ग एक कष्ट नतीन आमकां वचूं रब्बूकय आमगेन घर म्हणकेच होम अवे फ्रॉम होम म्हणकेच आमगेले मठांत आमकां रब्बूकय आमकां जे आमकां दिलेले
आमगेले कसलकी प्रार्थना करूं कसल सौगेर करून दिलेले त्या स्वाम्याचेर दिसिल्ले आमगेले रीण आमगेले ह्या जन्मांत कोण सोरना म्हूण तुमगेलो विश्वास आम्हा लेगी बापा लेगी ह्या स्वाम्या लेगी मात्रम आमकां रीण आसा म्हूण म्हाका लेखिता येदायलें म्हाका मस्तवल्लमच्या गांव इच्छा पावना कसल म्हळ्यार थोडो जावन आसा एकठांय बेसून आसा सुकृत स्वाम्याले कालाक तांणी मस्त कश्ट काडून हे मोठू 37 पुनर्धारण कोर अशी हळहळ म्हणून असे आलोचन करना पडेची ह्या कालाक उतले सौगेरे साहजेरे वचून घेवन हेरी आमकां रामेश्वर आमच्या सर्व जनांक हेंच्या जावं नतिल्ले एकठांय वैस्वामी तावळी ह्या क्षेत्र नगरींत सर्व गांवां आशिल्ले आमगेले समाज बांधवांक हेंच्या आसीन साहचर्य आसा हेंच्या स्वाम्यान केलेले आमगेले मोठू आसा हें आमगेले क्षेत्र नगरींत तुमी स्वाम्यालय रामेश्वरालय आनी काणगे गांवन मात्र प्रार्थना करून हांव रंबयता. प्रथम जावन आमगेले संस्थान आराध्य देव व्यासर रघुपती नरसिंहाक नमस्कार करून आज विजृंभणेले राम पट्टाभिषेक जाल्लो अशें प्रभू श्री रामचंद्राक नमस्कार करून तशेंच क्षेत्राचे देव रामनाथ स्वामीक नमस्कार करून काशी मठाचे सगळे गुरू परंपरेक नमस्कार करून 75 वर्ष वृंदावन जावन ह्या वर्ष 75 वर्ष जाता ताजे कोच्चिन तशेंचे सुकृतीन स्वाम्याले वृंदावनाक नमस्कार करून प्रार्थस्मरणीय आमगेले परमपूज्य सद्गुरू श्रीमद सुदीन तीर्थ स्वाम्याले हरिद्वाराचे वृंदावनाक नमस्कार करून साष्टांग नमस्कार करून काशी मठाधीश हांगा विराजमान जावन वचूचे श्रीमद संयमेन स्वाम्याक चरणाक वंदन करून हांगा येयले पुरा जनाक नमस्कार करून स्वाम्या लपण घेवन 2 उतर उलोवच्याक इश्टपोत. सुकृतींद्र स्वामी सेवा प्रतिष्ठान 2017 प्रारंभ जाल्ले स्वाम्याला आशीर्वादा निमित्त एक 2-3 पट्टी आमी ट्रेन घेवन स्वाम्याला आमी अनुज्ञा घेतली तेन्नाची खंयचे काशी मठाचे मस्त कडेन दूर आशिल्ले कार्यक्रम वच जाल्यार स्वाम्यान आमकां आशीर्वाद करका जनाक आमी थंय वचून घेवन वचून हे कार्यक्रमांत भागवत जाले एक तांकां अवकाश मेळका म्हणल्या खातीर आमी करून 2 पट्टी आमी 2017 प्रथम पुण्यतिथीक तशेंच आमगेले सुदीन तीर्थ स्वाम्याले अमृत महोत्सवाक दीक्षा स्वीकार समारंभाचे अमृत महोत्सवाक आमी जनांक भक्तांक आपोवन घेवन वचून तांकां एक क्षेत्र दर्शन केलेलें तसलें आमकां भाग्य आमगेल्या स्वाम्यान आमकां दिलेलें. फुडल्या वर्स आमकां दिसलें आमकां म्हळ्यार स्वाम्याले नॉर्थ इंडिया कॅम्पस म्हणून 5 क्षेत्राचे एक स्वाम्याले एक कॅम्प आशिल्लें हरिद्वार कल्पी अयोध्या तशेंच प्रयाग आनी काशींत गंगाचे तीर्थ स्वामी देवा घेवन वची तीर्थस्थान आशिल्लें. स्वामीला आमी विनंती केलें आमकां एक हे सगळे प्रोग्राम आमकां करता आसले स्वाम्यान आमकां अनुग्रह करता म्हणून स्वाम्यान आमगेले बरें विश्वास दवरून आमकां अनुग्रह केलेले. आनी तो विशेश जावन कसो म्हळ्यार अयोध्यांत काशी मठ संस्थान देखून आमी कसन कमिटमेंट दिलेलें की रुपये द्वाराक ते रुपये आमकां स्वाम्याले अमृत आसतना 167.402 ग्राम रुपये पावत आसले अवकाश मेळ्ळे. भारी एक गौरव संस्थानाचे आमी संस्थाना ओट्ट आशिल्ले निमित्त स्वाम्याक भारी गौरव मेळ्ळे. ताजी ओटूची आमकां देवाले सन्निधानांत आमगेले समाजाच्या JSB समाजाच्या एक भजन करचे समीत अवकाश मेळ्ळे. ते मात्र न्ही रुपये जाल्यार विंगड कडेन जाल्यार तांणी ऑफिसांत घेवचे आमकां JSB समाजांक काशी मठ संस्थानाचे ओटू ते देवाले सन्निधान येद्राकाची ते पावत तसले अवकाश एक मेळ्ळे. हे बदलची संस्थान ओट आमगेले बांधव्य आशिल्ले निमित्त आमकां ते मेळ्ळेले सांगूक हांव इश्ट पोवता. तशीच ते 3 महिने जनवरी जाल्ले आज जनवरी 9 तारीखेक आमी ते रुपये पावयलेले 2023 जनवरींत अयोध्या भेट जाले. ताजे नंतर
स्वामेले पंढरपूर तीर्थयात्रेक क्षेत्र कवचे म्हणताना आम्ही अपास आमगेले एक स्वार्थ येत राहिला स्वाम्यान आमकां ते अवकाश दिवका म्हणून आम्ही स्वाम्याला अपास विनंती करतना त्यावेळी स्वाम्यान आमकां दिल्ले आम्ही सर्व समाजांच्या ते पंढरपूर क्षेत्राक साधारण एक येतोळ ते येनतील समेत जन आयलेंचे एक 4,000-5,000 जन आयलेंचे आमगेले सगळे टिमान 34 जन आमगेले सगळे टिमान ते थंय पंढरपुरांत क्षेत्रांतू प्रथम बारी आमगेले समाजाच्या देवळा भितरीची सकाळ 10 गंटे दुखून 7 दीस सांजे 8 गंटे भजन करचे अवकाश दिले प्रायशात त्यांनी कोणाके दिनाची ह्यावेळी आमगेले एक संबंध काशीमठांतू आमगेले एक बांधव्य काशीमठा उठ आशिल्ले निमित्त खंडित जालेले म्हणून हांव सांगूक इश्ट पावता एक विजृंभणेरे सप्त समेत जालेलो असते आमगेले एक लिडरशीप घेवन आमगेले केलो जनान ते सप्त समेत भारी विजृंभणे जालेलो आसा चंद प्रोग्राम केन्ना एक मेमोरेबल मनांत वर्त असेल प्रोग्राम जालो एक स्वामीले एक रामेश्वर कॅम्पस म्हणटना आमकां एक मनांत एक आश दिसलें स्वामीले एक रामेश्वर कॅम्पाक आमी एक विनंती पत्र दिवका म्हणून स्वाम्यान चातुर्मास बेंगलोरा बशिल्ले तेन्ना आमी एक विनंती पत्र दिल्लें स्वाम्यान सांगलें कसं म्हणल्यार मुखार सून पळयार म्हणून एक मुल्यांतू एक मनांत आशिल्लें खंडीत आमकां स्वामी दितलेंची आमी एक समाजांक कसली एक भिन्नमत करना तशी पुरा समाज ಒಟ್ಟು करून वर्तसले एक आमकां एक शक्ती आसा स्वाम्याला अनुग्रहा निमित्त खंडीत आमी करताची म्हूण म्हणाले तेन्ना आमकां स्वाम्याले कॅम्प फिक्स केले ऑक्टोबर 15 तारखेक लिस्ट आयले कडले आमी अपास स्वाम्याला वचून निमगेले हे आमकां अवकाश दिवका स्वाम्यान म्हूण सांगून स्वाम्यान आमकां अवकाश दिल्ले स्वाम्याले आतां हांगा जावन जाल्या नंतर राजस्थानांत कॅम्प आसा आमी लेखले एक ते निमगेले कशें म्हणून बट आमी स्वार्थी जावचे नज्य मस्त आमगेलो समाज बेंगलोर सेवा मंडळ आसा तशें दिल्ली समाज आसा प्रत्येकल्याक अवकाश मेळका स्वामी तशीच प्रत्येकल्याक ಒಟ್ಟು करून वर्का म्हळ्यार एक स्वाम्याल मनांत आसा तशें आमी ते निमगुची चूक इजत म्हूण आमकां कळ्ळें आमी निमगुच्याक वचनाची मुखार सून जाल्यार आमी कार्यक्रम करतना आमगेले निमित्त कसलेय चूक जावन अशें पुरो स्वाम्यान आमकां दय करून आमकां आमगेल्या अपराध क्षम दिवका आनी आतां हे कार्यक्रम जाल्यार काले आमगेले तीर्थस्थान स्वाम्यान पेर सांगिल्लें आसा तीर्थस्थानांत तेका एक चड म्हळ्यार बिंगड खंयचेय पशी चड एक समुद्र स्थानांत उंचीचे भारी एक श्रेश्ठ म्हणून काली आमी धनुषकोडीक वचून मस्त जनां एक 100 जन आशिल्लींची तीर्थस्थान केलें करतना खंयचेय धार्मीक कार्यक्रमाक विधी विधान आसा आमी एक समुद्राक नावचें चमकलेलें क्षेत्र व्हड क्षेत्र आमगेले एक समाजान तूं केलो जनाक वचनाशें अशें बरो एक दोगते जन चेडू आना एक बरमूड घालून चेड्डी घालून स्थान केलेलें आसा खंडीत आयोजक केलेलें आमी तांकां सम विचार दिनतील निमित्तांनी करून अशें बरो खंडीत हे चुकीक आमी म्हळ्यार आमी सोमेलोट तीर्थस्थान केलेलें आमी तशी आमी चुकी पडलेलो आसा हे चुकीक हांव सोमेलागे क्षमापण निमगिता विशेष जावन आशिल्लें आमगे कार्यक्रम कोरका कसन कोरीत म्हणून सोमेलागे विनंती करतना आमगेले प्रायशा रामेश्वर देवस्थानाचे प्रांगणा भितरी काशीमठ संस्थानाचें एक नांव आसा तेवे 1937 ताचे पेक्षा फुडलें कितलें म्हणून म्हाका गोत ना 1937 हांव काल वचून ताजे एक फोट काडून हाडलो भितर फोट काडून सोंडाची बट एक आमकां एक येदोळ ते आमकां गोत ना ते आमी सुरय वतना सगळे 3-4 राउंड मारले 3-4 राउंड मारले आमगेले देवस्थान काय म्हणून पळोवच ताका कोणे थंय वचून हांगा इल्लू वगे म्हळ्यार तांणी तमिळाच्यान उलयचें आमकां विंगड तमिळ भाशा कळना बट काल भटमाम श्रीपद भटमाम म्हणालो सीदा वचून रायट वचून लेफ्ट वचून वयर पळयाचें म्हणून चंद जावन आशिल्लें सुंदर जावन आशिल्लें मंदिर थंय आसा सपारेवार सहित कोदंडराम देव आसा आमकां स्वाम्याला निमगेले आमी कसन कोर येता म्हणटना स्वाम्यान शंकाभिषेक 108 शंकाभिषेकाचे एक आमी निमगेलेलो न्ही स्वामी न्ही कसं कोर येता म्हणटना आमकां एक बदां हांव सांगता जाल्यार हे स्वाम्यान रामेश्वरम सोमठ स्वाम्यान येवन राबून तांगेलो मोक्काम करयता आमी स्वाम्याला विनंती करचें येता म्हळ्यार आमगे एक अवकाश मेळका म्हणून आमगेलो बांधव्य चोळका म्हणून कसले एक सेव कोरका ते म्हणाल का तर शंकाभिषेकाचे शेवेचे आमी एक आयोजन केलं आता शंख आयला पाय सकाळीची एक स्वाम्याला अमृत आसतना आमगेले कोदंडराम देव आमगेलोच काशी मठाचो देव रामचंद्र आमगेलो
आराध्य देव कोदंडराम आमगेले रामेश्वर देवस्थान भितर आशिल्ले देव हे पळयतना कसो दिसता म्हळ्यार कोदंडराम स्वामी आम्ही जानेवारींचे अयोध्येचे आमगेलेंचे डिसेंबरांतू आतां आमी रामेश्वरा पावलेंचे आमगेले रामचंद्राक अंगाभिषेक थंय आमगेले प्रार्थना हे पूर्वभावी जावन 22 ಜನವರಿ 2024 आमगेले प्रभू रामचंद्राला अयोध्या अंतू प्रतिष्ठा अपास जावचे आसा हे प्रायशः आमगेले सगळे सर्व समाज बांधवाले हांगा मस्त जन येन शेष पुरोचे तांणी ते यूथ ऑफ JSB सगळे कार्यक्रम वर्ल्ड वायड पळयता आसाचे हे पूरा JSB समाजाचे भाग्य म्हणून सांगूक हांव इश्ट ಇದು ಭಾಗ್ಯ वय्या आमकां योग जावका आम्ही कसं म्हणणार स्वाम्याक एक हॅक्टीक म्हणल्यार ते 5 महिन्याचे चातुर्मास बेंगलोरांत भारी विजृंभणेर जालो दिसाची जन पळयतना कोणगे सांगता आशिल्ले जन उण जाल्लो आतां म्हणून जन जो पळयल्यार म्हाकाची मंगळुरा पासून चड जन आयला ते म्हळ्यार म्हाका गोतस हांव एक सुमार 7-8 पडे चमकला हांव लेकील म्हळ्यार स्वाम्याक हांगा ಸ್ವಲ್ಪ आयास जायसना म्हणून ಖಾಲಿ ಪೈರ್ ಭಿಕ್ಷೆ 40 ಆಸ म्हळ्यार आमी आयास चडदिल्ला म्हळ्यार जाता स्वाम्याक ಸೇವೆ जाता आसा पातपूजे जाता आसा स्वाम्यान ಸ್ವಲ್ಪ आयास उण जावका म्हूण लेखल्यार आमी आयास चड दिल्ले म्हूण जाता बट स्वाम्याक समाज केन्नाय स्वाम्याला ಒಟ್ಟು वतना स्वाम्यान एक थिंग करचें समाजा चांग जावका आमगेल जना चांग जावका म्हणून व्यतिरिक्त जावन आमी कसं थिंक करताचे म्हणून म्हाका गोतना हांव एक बोनेंद्र बालकाश्रमांत शिकून आजी ह्या पोजिशनांत हुद्दे पावला हे स्वाम्यान म्हाका प्रति वर्स वार्षिकोत्सव दिवस एक प्रसाद दिवचे आशिल्ले बरें जात्रे म्हणून आज जिवनांत कसनय बरें जालेलो आसल्यार हे स्वाम्याला आशिर्वादान मेत म्हणून म्हाका खंडीत विश्वास आसा येता म्हळ्यार ते हांव प्रति वर्स एक दीस वच्चें वार्षिकोत्सव दिवस स्वाम्याक एक प्रसाद घेवच्याक थंय स्वाम्यान प्रसाद दितना बरें जात्रे म्हणचे ते बरें जात म्हळ्यार शब्दा निमित्तच आज आमी हांगा आशिर्वादा निमित्तच आमी हांगा इतले हुद्देक पावलींची हांगा येयले सर्व जने मस्त गांवां देखून येयले आसाची आज ह्या कार्यक्रमाक आमगेले उजरे देखून एक 15 जन वॉलंटियर्स येयले आसाची तशीच अजीत पहल कॅर ऑफ सादारण एक 25 जन वॉलंटियर्स आसा निस्वार्थ जावन तांणी येवन हे आमी समाजाचे समेले संस्थानाचे कार्यक्रमांत आमी भागवहिसूंक म्हणाले खातीर तांणी आयलींची एक मस्त संतोष जाता आमगेले ಒಟ್ಟು जन आसा संस्थाना ಒಟ್ಟು मस्त जन आसा संस्थाना ಒಟ್ಟು आमी केन्नाय परमनंट जावन रावूंक कोणगे सांगता आशिल्लें पुढे हांव आयकलेलो कूड म्हळ्यार संस्थानाचे ब्रांच आशिल्ले कडेन मात्र वच्चे न्ही स्वाम्यान पुरा कडेन वता आशिल्लेंचे दिग्विजय वतना मस्त गांवां वता आशिल्लेंचे गांवांत शाखा मठ नातिल कडेन अदर अरेंजमेंटय करता आशिल्लेंचे आतां तशीच आमी पयर पंढरापुराचे आमगेले आमगेले शाखा मठ आनी पयर स्वाम्यान भुमी पूज केला आनी 2 वर्सां आमकां वचून रबता आसलो अवकाश आसा पयर आमी इस्कॉन मंदिरां राबलेंचे पंढरापुरांत तशीच अयोध्यांत आमी एक वास्तव्याक एक अतिथीगृह घेते कसले आशिल्ले व्हड अतिथीगृह म्हळ्यार आमी एक 500-600 जन आपोवन उलयले थंय राबलेंचे अयोध्या वचूका राबूका तेन्ना थंय कसन वेवस्था आसा थंय आमी राबचे थंय आमी अरेंजमेंट करचे स्वाम्याक देवा कुडगी ते पुरो करचे तशीच स्वाम्याला वास्तव्याक ते अनुकूलत करचे ह्या पुरो आमी आयोजन करतले कर्तव्य अंत कसले म्हाका तप्पस म्हूण दिसना फूड जाल्यार आमगेले व्हड स्वामी जाल्यार ताचे पयशे फूड जाल्यार काल हांव अशें उलयता आशिल्लो आतां पुरा ट्रेन मागीर रोड पुरा रुंद वचपाची वच्चाक फूड पुरा सपोर रोडार एक गांवां देखून न्ही काल येता आमी येतना 650 किलोमिटर आशिल्लें म्हाका दिसता फूड 650 किलोमिटर एक दीस भितर वचचें जायनाशिल्लें 2-3 दीस कॅब करपाक आशिल्लें तेन्ना आमगेलें शाखा मठ ते काही आसना आशिल्लें त्या अर्थ आमगेले स्वाम्यान तांगेले गुरून मस्त शाखा मठ बांदून आमगेले समाजाच्यान थंय चमकला रे तांकां अनुकूल जावका म्हणले खातीर त्या शाखा मठांनी बांदिल्लो आसा आमकां एक मस्त संतोश आसा आतां पंढरापुरा जाल्यार व्हड मठ जाता आसा प्रत्येक शाखा मठ आतां खेडांत जाल्यार रिनोवेशन जाता आसा वालकेश्वरांत मठांत रिनोवेशन जावन हाजी नेक्स्ट फेब्रुवारींत ताजे उद्घाटन जावचें आसा सुरतकल मठ 50 वर्स जालां म्हणून ताजे एक चंद जावन भव्य जावन आशिल्लें मठ बांदून ताजें उद्घाटन जावचें आसा स्वाम्यान एक थिंग करचें प्रत्येक गांवांत आमगेल्या समाजाच्या चांग जावका म्हणून प्रायशात तांणी कितले कश्ट पावताचे म्हणून हांव काश्मीरा ट्रिपा पळयलेलें काश्मीरा ट्रिपा पळयतना आमी 3-4 सेटर घालताचे सो आमी काय ना त्या शियांक सकाळीं उठाचें कितें ना बट स्वाम्याल कार्यक्रम कशें म्हळ्यार सकाळीं निर्मल विसर्जन दनपार पूजा रात्री पूजा पुरो एक टायम पूल हे पुरा
म्हळ्यार मन अंतू आमगेले सारस्वत समाजाक चांग जाव का म्हणलं का तर स्वाम्यान प्रायशः काशी मठ स्वाम्यान आमगेले सैमीन तर स्वाम्याची विंगड खंयचेय मठाची वचनाची फस्ट धैर्य घेवन काश्मीराचे आमगेले आमगेले स्वाम्यान चमकेल नंतर विंगड मठाचे दिसले काशी मठाचं स्वामीजी वर गेल्यार नाव याका होगबारद म्हणून मागीर एक 7-8 मठाचे चमकेलेचे हे सत्याची म्हण तितले रिस्क असते काश्मीरांत हे पूर आसा त्या स्वाम्यान निजावन आमी केलो पटी दिसता कसं म्हळ्यार स्वाम्याक आमी मस्त त्रास दिवचे नज मस्त जन येवन तांगेले पर्सनल प्रॉब्लेम सांगता तसल पुरो करचे नज समाजा खातीर स्वामी मस्त सॅक्रिफायस करता आसची समाज चांग जावका आमगेले बदलचे पयरे स्वामी सांगता आशिल्ले आमगेल्यान तो IAS IRS पुरो जन उणे सरे तांणी पुरो आमगेले समाजान देव करे आतां बेंगलोर जाल्यार मस्त नमुने कार्यक्रम केले आतां खाण जेवण म्हण केलें खाण जेवण केलें कसं लायक म्हण म्हळ्यार गम्मत करचे खातीर न्हय तें आतां आमगेले जन चेडू यंगस्टर्स पुरा हाक वताचे खंयच्याक सॉफ्टवेअर वताचे आमगेले संस्कृती आमगेले संस्कार पुरा विसरताचे त्या पास तांकां मनांत येवका असल विशय आस आमचे गेले खाण जेवणान म्हळ्यार असल आस म्हळ्यार खातीर केलें 99% जान चांग उलयता 1% जान वायट उलयता आमगे सायन्सांत मात 100% मार्क मेळटा वरल मेळना तशी हे पुरा कार्यक्रम स्वाम्यान करचे कसं लायक म्हळ्यार आमगेले समाज चांग जावका आमगेले समाजांत जनान वयर येवका समाजांत आमगेले आनीक एक मस्त चांग जावका म्हळ्यार खातीर स्वामी आमकां मस्त आशिर्वाद दिताची समाजाक मस्त तांणी एक कसं सांगचें म्हळ्यार तशें न्ही म्हगेले निमित्त कसलें चूक जावन अशें पुरो उलयतना बट म्हाका एक कॉर्नर ऑफ मायंड दिसता कसं म्हळ्यार आमी केन्नाय स्वाम्याक आभार जावन आसूं आनी काशी मठाचे आमगेले बांदेव केन्नाय वाडूं हे बांदेव वाडिल्ले निमित्त आमगेले जीवन आमगेले संवसार आमगेले मुखारची पिळग्याक चांग जाता म्हणून हांव ह्या टायमार सांगू इश्ट पावता आजी पायी आमगेले संकाभिषेक आसा आज जाल्यार तशीच सकाळी सुंदरकांड आज आनी पायी सुंदरकांड हवन जाल्यार 3 दिसा कार्यक्रम जाल्यार मस्त शेड्यूल मस्त टायट कार्यक्रम जाले सांजे आमी रामपट्टाभिषेक चंद जावन कार्यक्रम जालो भजन जावन आतां हांव स्वाम्याक विनंती करता मुखार सून जाल्यार खंयचेय असले कॅम्प आसलो रे स्वाम्यान आमकां आशिर्वाद करता आमगेले निमित्त कसलेय चड उण जाल्यार स्वाम्यान आमकां चूकी क्षम दिवका आमी मुखार सून जालें तितले समाजाक वट्ट करून करता असले कार्यक्रम खंडीत करताचे म्हणून ह्या संदर्भार आमगेले सगळेचे मोते टिमा परा जावन आश्वासन दिवन हांव स्वाम्याला चरणाल म्हगेलें भाशण समर्पण